ओना दिखले ओरगड़ दाहाती शोभा टटक आषाढ़ सानारी हाबा कटाबा तिहिनी नोडे बोन सेटेराkan abo ada atawa सारिगे सिरजिनिवा चिलेका लीले खिले बांसे पेरागोर नेल पेसे आषाढ़ सान झिपिर धाते ओना टटको जेमन हाबाक दाबाक चेहल चेपेलोआ ठीक नोंकागे मानमिया जीवन हो ठीक नोंकागे जुवन ऑक्टो रे दो चेलेका आदि रस्क आदि हेसे सेग्रे बांसे मेनखान रड़ काते बोल लंदा जोंगा जीवन रे बोल रस्क जोंगा अपिन दिनीरी टटलिका जीवी आजे दोआ अपिन दिनीरी टटलिका जीवी आजे दोआ अड्डी घड़ी अपे मोने जीवे आसरे के तहेना अड्डी घड़ी अपे मोने जीवे जले दोहा बुहा के तहेना बागा ठीक सुमय ना पितरे बेनावा का ने डाडा जोखा उसूल पिरे छामला तो तुझी शुतु अगुया रस कर उसी का मिसेस कल्पना हंसता ताहारी ताना ना रे ताहारी तारे ना रे ताहारी तारे ना रे ना ओ ताहारी तारे ना रे तारे ना रोहर में से एगो पीड़ा रिया राजे लंदाई में से एगो
वाह तो अभी मौज अभी नपाय अभी झकास आपे को समरी सुतु अगु दाड़े दिया रसकर उसका विशेष कल्पना हसदा मीटिंग कथा रोड़ा नोडे नोते जहाँ तीनों कोड़ा बया पे तिगु काना दुड़ुब लेखन पे दुड़ुब लेखन अभी मौज सनाम को तपे नेल दाड़िया कोड़ा बया को बापे दुड़ुबा মানে ঠিক আছে আপনারা বসবেন না তাই তো দাঁড়িয়ে দেখবেন ঠিক আছে আপনারা সঙ্গে থাকুন অনুষ্ঠানে চোখ রাখুন সেই আপনাদের প্রখ্যাত সঙ্গীত শিল্পীকে আমি মঞ্চে উপস্থিত করেছি যাকে আমরা ডিডি বাংলাতে দেখেছি জি বাংলাতে দেখেছি বোম্বে দেখেছি দিল্লিতে দেখেছি আজকে আপনারা জয়পুর মেলায় দেখুন সে আপনাদের প্রখ্যাত সঙ্গীত শিল্পী বিশেষ কল্পনা হাসদা ঠৌকা গিয়া तो जाओ सेरमा लगा के पेड़ा होन नेसो दोमे रस्के बोन यापाम खाना आडी रस्के बुझे कना आडी रस्के तो सानाम को इन पाटा खोला तहेना आले एभेन गोल ऑर्केस्ट्रा ओपेरा पाटा खोला नवा सेरमा रेना सागुन जोहार उदुले तार साथे साथे आजकेर এই মেলা কমিটির সকলকেই অনেক অনেক ধন্যবাদ নমস্কার জোহার জানাই তো চলো তাহলে রিতো তো এনে সেরেন আখড়া আচ্ছা এখন আমরা এনে সেরেন আখড়া যাবার আগে এখানে বাঙালি বাবু বলছে একটা টুসু গান হোক কি টুসু গান হবে তো ঠিক আছে আমি চেষ্টা করব তো ওনা লাহারে অচল দাদা হ্যাঁ লইবে ইন পাটা খোনা দিন কুলি কোয়া চেদা বাংলা সুরসুপুর পেড়া রে হো সব সময় তো ভালো ᱧᱟᱯᱟᱢᱟ ইনো ওকা করে চুন তাহেন গিয়া আহরে বাহরে আর নোডে আদি গান পেড়া হড় কো কো সেটের কানা তো इन पाटा खोनाइन कुलिपिया जतो के नापाय गे तो सनाम के पे नापाय गया तो जतो के बेस आलो पेला जा आसे मासे मी था जोर न्यो थायो कते लई पे रसके जो जोर जो आदि रसके बुझे बा जतो के बुन नापाय गया अरे बाबा नापाय बाखान ओकोय नहीं सेरे जाखराते सेरे खड़ते ही है अदो दीदी लेके जोर से मसे थायो पे ताइरो रे बेटा बूढ़ी थपे या थायो की आयो गो चलो ताहले रितो तो एने सेरे जाखरासे एकदम छिलकी Nasi manu asima sutam bidin gagakan bari bari bakadarim kata lagi bari bari bakadarim kata lagi amo bidi se no me se bakara saja bejme ए हपन मोई ए जोजो बह मोई तको ए गुलोची बह मोई तको ए बाबा रे आपे हपन लदाई गया ए मोई जखन पे एने दा उन दो पे साहे दसे बा अच्छा अच्छा नेल पे जाओ सेरमा दोमे नोडे एने सेरेन पे उदु कदा नोंका गे तो ᱧᱮᱧᱮᱞᱤᱭᱟᱹ को
सारी के आदि रस्क आदि मोच आदि आदि साराव हाय। तो हपन मई तक चेक 2025 2025 नवा सरेला आजम 2025 बेस काते कुली को में ए काकी 2025 ना पे आजम तो येला पे तो हनी बका जले पे काकी लदा दा बुलुई अरे इजल रस्क दी जो तो कना ले पे सुनुई है ना नवा नवा के तो भुगिया हाय। नवा नवा के तो रस्क पूछे रस्क पूछे नवा साड़ी नवा चूड़ी हाय। नवा माला ओ कोई ना बाई कुसिया हाय। जतो होर के को कुसिया जत्ता हर चलो से इन लगिन ते तो बांगा इन दोमे रस्कन बुझा नुको हपन मई ताको हाय। आ नोनी अचल दादा रस्के अचल लगिते जोर न्यू थायो कतर आखरा उर्गुन गोट कथा बोन पे चलो आदि रस्के बुझे वाह एकदम नवा चलो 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 नमस्ते नमस्ते मैंने 2025 ना निया माग बगा मा संतार को नवा शर्मा कना नवा शर्मा झिक झक बोले न जा चलो रेडी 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 अपन में तो मेला दादा रे अड़ी मोच अड़ी नपाय हपन भाई जगह जुटे दिए से ए ना हपन भाई आरा गडर राजुल लेते इनके बड़ाई के हलाक किया अच्छा बा अड़ी मोच अड़ी नपाय नवा सिनेमा रे नवा सरी बना जो क्या ये उसूल फिर अच्छा डाला था
ठीक है चलो मिठल नवा सेरे लगी थी नवा मारे सानार बिल करा के होइया इयम बाडा खन तो जेजेल पेड़ा हर को चेत को लेगा जेजेल पेड़ा हर को ठे जहां तो अपि तंगी तड़ा मन जीवी रुमुयो करा बागाली बाबूरा बोले छे टुसु गान झुमुर गान की হবে তো ও টসু গান ঝুমুর গান মানে কি বলবো ঠিক আছে আমি চেষ্টা করব আর বলার কোনো কিছু নাই তবে আমি একটাই বলবো বারবার এই কথাটা আমি বলবই কারণ আপনারা সবাই বুঝতে পারছেন এবং আপনাদের আমি ঘরের মেয়ে ঠিক আছে মানে আমরা সাঁওতালি গান গাই বিভিন্ন জায়গায় প্রতিদিন আমাদের শো চলছে কালকে ছিল ওই গড়বেতাতে তার আগের দিন মেদিনীপুরে তার আগের দিন বাঁকুড়া তো এই যে আমরা দিনের পর দিন প্রোগ্রাম করে চলছি সব জায়গাতেই আমাকে বলে যে ঝুমুর গান টুসু গান এইসব তো ঠিক আছে আমি এটাই বলবো গানের মধ্যে যদি কোনো কিছু ত্রুটি হয়ে যায় ক্ষমা করে দেবে কি সঙ্গে থাকবে মামসি কি গো বলিব ঠিক আছে চলো তাহলে এদিকে টুসু সাজাই রাখিয়েছে নাকি তোমার ভালো লাগছে তো বলবো ঠিক আছে যেন সবার সহযোগিতা থাকে ঠিক আছে আপনারা সঙ্গে থাকুন সে আপনাদের প্রখ্যাত সঙ্গীত শিল্পী যাকে আমরা জি বাংলাতে দেখেছি ডিডি বাংলাতে দেখেছি কিছুক্ষণের রঙে মঞ্চে আলোকিত মঞ্চে দেখুন সে প্রখ্যাত সঙ্গীত শিল্পী মিসেস কল্পনা হাসদার চলো তাহলে একটা টেস্ট ঝুমুর এন্ড টুসু গান একটা টুসু গান হয় হাইরা খাবো চালে চালে মদ খাবো ঢালে ঢালে যা লাগে যা গাঁজা খাবো মোলে মোলে গাঁজা খাবো মোলে মোলে চপ খাবো ভালে ভালে চপ খাবো ভালে ভালে আমার কথা না মানে আমার এক দাদু আছে বাড়িতে আর আমার দিদিমা আছে ঠিক আছে তারা নিজের মধ্যেই কথাটা হচ্ছে আমি সেই কথাটাই বলছি আচ্ছা ঠিক আছে আমি দাদা ভাই একটু বলে দিই সবাই শুনুক নাকি আমার দাদু আর দিদিমা কেমন যা চলে যাক বাপোটা মাটি আমি ছাড়ব না মোহদের ভাটি ছাড়ব না মোহদের ভাটি যা চলে যাক বাপোটা মাটি তখন আমার দিদি কি বলছে বলবো না বললে আমরা জানবো কি করে মনে করি পড়কুল যাব পড়কুল যাওয়া হলো নাই মনে করি পড়কুল যাব পড়কুল যাওয়া হলো নাই এই বছরটা যেমন তেমন এই বছরটা যেমন তেমন আসছে বছর মানিব নাই আসছে বছর মানিব নাই তখন বলছে কি হলো তোমার তখন আমার দিদিটাই বলছে শুনবে কি বলছে ডুবলো চুটা জয়পুরের ঘাটে সেটা কি চুটা নামেছিল জল খাতে নামেছিল জল খাতে ডুবলো চুটা জয়পুরের ঘাটে এই যে এই ব্যাপার আচ্ছা এই ব্যাপারটা তাহলে খাবো চালে চালে মদ খাবো ঢালে ঢালে
আসবে পৌষ মাসে সারা বছর আমি টুসু সারা বছর আমি টুসু তোমার আশায় রকিব বন্য টুসু ফুলকে কি দিব টুসুর সঙ্গে ফুল পাতিব বন্য টুসু ফুলকে কি দিব একটু দিদি দাঁড়িয়ে যান এই বাচ্চা